भौजी भौजी कही के हमसे कैलस मजाक कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। भौजी भौजी कही के हमसे कैलस मजाक कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। 10 किलो राशन में 8 किलो ठहरल। घर जब अइली त हमरा के अखरल। घर जब अइली त हमरा के अखरल। 10 किलो राशन में 8 किलो ठहरल। घर जब अइली त हमरा के अखरल। कहली कम बाटे कहलस रहा चुपचाप। कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। 5 यूनिट में 1 यूनिट देहलस कम हो। हर 1 यूनिट पे बेसी लेहलस दाम हो। हर 1 यूनिट पे बेसी लेहलस दाम हो। 5 यूनिट में 1 यूनिट देहलस कम हो। हर 1 यूनिट पे बेसी लेहलस दाम हो। हर 1 यूनिट पे बेसी लेहलस दाम हो। बचल खोचल राशन जाके बेचलस ब्लैक। कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक। आनंद अनवादी कुछ कह रहा इंतजाम हो। राशन मिले ठीक उचित देवे पड़े दाम हो। राशन मिले ठीक उचित देवे पड़े दाम हो। आनंद अनवादी कुछ कह रहा इंतजाम हो। राशन मिले ठीक उचित देवे पड़े दाम हो। राशन मिले ठीक उचित देवे पड़े दाम हो। गौआ के गरीबन कहो खे लगे लाभ। कोटेदारवा ना देहले बाटे राशन ठीक ठाक। कोटेदारवा ना राशन देहले बाटे ठीक ठाक।